डीजे अमित तिवारी अपहर। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो गुजरात। आइल बड़ू नाचे जब से देखो तानी तो चढ़ली जवानी देखी मन हमर मोहे। पेट बोल के तना में होई आज काम बड़ा मन करे तोहर खाई दुनु आम। 10 देख किसला 20 देख मिसला 500 1000 देख एहू में से चीखला। आइल बड़ू नाचे जब से देखो तानी तो चढ़ली जवानी देखी मन हमर मोहे। पेट बोल के तना में होई आज काम बड़ा मन करे तोहर खाई दुनु आम। 10 देख किसला 20 देख मिसला 500 1000 देख एहू में से चीखला। डीजे अमित तिवारी अपहर। चिकनी चमेली बनी होठ लालेला सेउनियन चिकन चिकन बाटे मोरा प्यार। देखही में लागता रू गोरी छोहारा धीरे धीरे गरम होता लब वाला पारा। 10 देख किसला 20 देख मिसला 500 1000 देख एहू में से चीखला। आइल बाड़ू नाचे जब से देखो तानी तो चढ़ली जवानी देखी मन हमर मोहे। पेट बोल के तना में होई आज काम बड़ा मन करे तोहर खाई दुनु आम। 10 देख किसला 20 देख मिसला 500 1000 देख एहू में से चीखला। डीजे अमित तिवारी अपहर। पातर छितर ज्यादा नहीं मोट बनी हो 16 के जवानी दूजे हॉट बनी हो। सोनल सूर्या तोहरे ला पीछा बाटे लागल की विशाल देखी भइल बड़े पागल। 10 देख किसला 20 देख मिसला 500 1000 देख एहू में से चीखला। आइल बाड़ू नाचे जब से देखो तानी तो चढ़ली जवानी देखी मन हमर मोहे। पेट बोल के तना में होई आज काम बड़ा मन करे तोहर खाई दुनु आम। 10 देख किसला 20 देख मिसला 500 1000 देख एहू में से चीखला। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो गुजरात।